बीनणी, थारे बाप ने लाज कोनी आई, खाली हाथ बेटी रे हावरे आवतो ने? बता, काई लावे मायरा में? काई लावे, हाथ हलावता आया है, लावे। ए चुप क्यों हो भाभी, बोलो। अरे काई लाया थारा पीरिया, बोलो, बतावो। सासू जी, नणंद बाईसा, म्हारे बाप रे कने तो कोनी इतरो धन माया कि वे मायरो लेने आवे, बाकी थोरे कने तो है, थे तो मोटा घर रा हो, जणे क्यों मुंडा फाड़ो हो, क्यों भूक्यो ज्यूं करो हो? मने पूछो रे, बता काई लाया थारा बाप मायरा में? अरे म्हारा बापू मायरा में कोई लेने आवता के, तो थे उन्होंने बारे वटे टूटोड़ी टपरी में नी ठहरावता, डेरा देवता बढ़िया बंगला में, कटी महल में, हैं, मोटा घर में डेरा देवता, यूं कोनी बेवाणता, हैं, हरोजी जई ने गले मिलता, रोमा सोमा करता, बोलाया तक कोनी म्हारे बापू ने। हाँ, क्यों बोलावो? थे मोटा घर रा हो, थोन तो सिर्फ रुपया टक्का दिखे है, मायरो कोनी लाया म्हारा बापू, खाली हाथ आया तो कुण बोलाई उन्होंने? हाँ, तो कोई गलत है इनमें? थोरे जैड़ा गरीब तो हो कोनी, मोटा खानदान रा हो। काले मायरो देखी लोग मिनख कोई कही है के कोई लाया ये मायरा में, खाली हाथ आई गया, जणे भूंडो मोरो लागी गांव में, समाज में भूंडो मोरो लागी। अरे म्हारा बापू मोटा लोग है, गांव में इज्जत वनारो रुतबो है, थारे बापू जैड़ो थोड़ी है कि मुंडो उठाई ने आई जावे गरीब। मोटा लोग एड़ा वे, उण वचे गरीब लोग भला है। बीनणी, तू कहणो काई चावे? ओ इसकी सासू जी, अगर म्हारा मायत मने नी गरीबों रे घरे दे दी वेती नी, तो आज उनोरी इज्जत वेती। अरे केड़ा ही वेता के तो गिनायत होमे जाई ने गले मिलने रोमा सोमा करता, हंस हंस ने बोलता। मोटा लोगों ने तो सिर्फ पया नंगे आवे, मिनख नंगे कोनी आवे। सही बात कहूँ नी सासू जी, मोटा लोगों ने खाली पयो री प्रीत है, मिनखों री प्रीत कोनी। भाभी साथे घणा बोलो मती। हाँ, पहला जाओ थारे बापू ने कह दो, मायरो वे तो आईजो, ने मिनखों में भूंडो लगाओ मती मोरो। जाओ मायरो लेने आओ पाछा। ननंद बाईसा, थोने अठी इतनी पंचायती करा री जरूरत कोनी है। म्हारे बापू री बेटी रो घर है, यानी म्हारो घर है, वे कोई कोनी जावे अटू। अरे मायरो भावतो वई, म्हारे तो वास्ते म्हारा मायत आया, म्हारा बापू आया, म्हारे वास्ते ओई घणो है। भले ही वे कोई गहना गांठा नी लेना आया वई, एक चूनड़ी ओढ़ाई के वन में ही मैं तो खुश हूँ। ननंद बाईसा, बुरो लागे तो भलो ही लागे, बाकी थे नी थोर हावरा में पंचायती करजो। अठे पीर में इतनी पंचायती करा री जरूरत कोनी थोने। भाभी, आवाज थोड़ी नीची राख ने बात करो, थोरी जैड़ी 20 लऊ दन में। ननंद बाईसा, घणो हुण लियो मैं, ने थे भी घणो हुणा लियो। हाँ, 20 लावो, लावो जाणे 20, मैं ही अठे ऊभी हूँ, एक ही लाइन बतावो। ब्याव ती पहला तो घणी हाथों जोड़ी करने कह रिया था कि गिनायतो, मन तो बस थोरी बेटी सीजे ने बस थोरी बेटी भेज दो ने, हाँ, मोर तो एक जोड़ी गाबा में भेज दो, मोर तो कोई कोनी चीजे, मोर तो कोई डाइचो चीजे ने कोई कोनी चीजे। ने अबे कोई वियो थोरे, अठे कठे गी थोरी जबान? तो घणा ही हमजाया था बापू ने न माँ ने, कोई ठा कठे एड़ी बीनणी लेने आया घर में। ए करम फूटा है, करम मोरा तो। सासू जी, थे कोई बोलो रे, बोला ती पहला थोड़ो विचार करो। तो मारा मायता रा संस्कार है जो मैं चुपचाप हुणू रियो। अरे भाभी, थे केड़ाक चुपचाप हुणो न थोर केड़ाक संस्कार हैंग देख्या। थे पहला जाओ थोर बापू ने कहो मायरो चीजे मायरो। मैं तो मारे बापू कनु मायरो कोनी मांगू, मारे वास्ते तो मारे बापू आया ओई घणो है। थोरे चीजे तो थे जाओ न कहो। बापू, कोई थोने ठा कोनी तो कोई मारा हावरिया मायरा रे भूखा है, पछी थे क्यों आया? थोरी अठे कोई कदर नी है, तो पछी थे क्यों आया बापू? थोने अठे बारे ठहरा दिया, कोई डेरा दीदा नी, कोई बात नी, कोई पूछियो नी, गिनायत आई ने मिलिया कोनी, थे क्यों आया अठे? बेटा, थू रो मती। ब्याव रो घर है, किने टाइम पड़्यो इतो, कोई नी आया मिला ने तो। मैं तो मारी दोईती ने आशीर्वाद देवा ने आयो, मारी बेटी हूँ मिला ने आयो। बापू, अठे कनी कदर नी है मिनको री, अठे तो सिर्फ रुपया सीजे, पया सीजे, मायरो सीजे। मारी हऊ, मारी ननंद हैंग के थारे बापू कोई लायो, कोई लायो, मायरो कठे है, मायरो कठे है, कोई कहूँ मैं अबे बताओ। देख बेटा, बात तो आ हसी है, म्हारे कने मायरो तो है कोनी, मैं तो अठे आयो आशीर्वाद देवा। बापू, इण वचे थे नी आवता। बापू, थे ओ मत समझजो कि थे मायरो नी लाया, जणु थोरी बेटी के कि थे अटू क्यों आया। बापू, मने घणो बुरो लागे रियो कि मारा हावरा वाला थोरी कोई इज्जत नी करे रिया, थोरी कोई कदर कोनी करे, अठे थोने कोई बुलाया कोनी। अन वास्ते बापू, मने घणो बुरो लागे रियो बापू, मने घणी शर्मिंदगी महसूस वे री है। बेटी, थू रो मती, मने कोनी चीजे मान मर्यादा इज्जत। अरे कोई वई जाई इनु, मने नी चीजे। मने तो बस मारी बेटी हूँ मिलनो थो, मिल लियो। अबे मारी दोईती ने न पावणा ने आशीर्वाद दे दूं, पछे मैं तो अटू जाऊं पो। बापू, गोम में हैंग थू थू करी, देखो बेटी रे हावरे आया ने खाली हाथ आया। बेटा, मायरा री तो एड़ी बात है कि अपो कने लेवा ने देवा ने तो रोम जी रो नोम है, जको अपो तो खाली आशीर्वाद देवा ने आया हो कि मारी दोईती रो वैवाहिक जीवन खुशमय होए। बापू, हालो आप घरे पधारो। अबे मैं कनी चिंता नी करूं कि कुण कोई कही, के समाज कोई कही, के गोंव रा कोई कही, के मने नी चीजे मायरो। मारा बापू आया, आ बात मारे वास्ते घणी। हालो थे घरे पधारो। मैं मारे हऊजी ने नणद ने जवाब दऊं। ना बेटा ना, व्याव रो घर है, लड़ाई बीजी नी करनी, कोई कोनी बोलनो। मैं तो अटी हुलो हूँ, मैं आई जाऊँ, पनी जी के आशीर्वाद देवा ने आई जाऊँ, मारे जीमणो वई जण मैं आई जाऊँ। ना बापू, थोर बेटी रो घर है, थे हालो घरे हालो।